रोतों को हंसी मिलती है। तेरे दरबार में गाड़ी के चाबी जरूर जमा बा ना मिली नेक लगी नेक बा 1000 रुपया देम तो गाड़ी के चाबी लेके जाए सगुन के साथ काहे के रहुआ हो सवा समय के रह ना दी तो ऐसे तो चाबी ना मिली तो जेकर हो ऊपर के भेजी महाराज नेक लगी ई सब सगुन वाला चीज है। चाबी हो ओकरा के भेज दी ई सब सगुन वाला चीज है। काहे कि उनका क्षेत्र नहीं तो उनकर चाबी भुलाई आए आओ बैठ बैठ से रहुआ ऐसे बैठ से अब प्रोग्राम कर तेरे मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा। सर्वकार्येषु सर्वदा। मानी तो सुमिरन वंदना समाप्त। हमने के सुमिरन वंदना समाप्त हो गई बा। एकरा के शांति से मन के शांत करके मिजाज स्थिर करके 2 लाइन में भी वह सुमिरन कर सकता है। एक वो श्लोक में भगवान खुश हो जाएंगे, एक वो अगरबत्ती से भगवान खुश हो जाएंगे। आत्मा में छल कपट भरल बा तो अगरबत्ती के फैक्ट्री फूक दी, लड्डू के काउंटरे चढ़ा दी, कोनो असर पड़े वाला नहीं। लड्डू के काउंटरे चढ़ा दी। मानी तो सुमिरन हो गई श्लोक स्तुति के माध्यम से। लेकिन बट का भैया कुछ हम का के कर रहुए रो लका चाचा सगुन लगी तो ए तरह कैसे चाबी हम दे दे हंसला से ना पड़ी खाली आई गनी का हाथ लेके देखी देखी बगली में कम से कम 2 दिन डीजल भरा 20 लाख बचाइए बनी जाते 1000 मिले के चाहिए नहीं। जियो छोटा शेर। हां तो देख ली कहे के परिचाला के इशारा काफी होला। बड़ा कोब बा जाय तो का करबो ले ले बबुआ तोरे भाई एहू खातिर हमरा बुझाइल कि 2-3 आदमी आई ऐसे वो मर्दे कहते कैसे कैसे गिर गली चा। बड़ा ही सुंदर एगो लय हमरा मन पड़ल। एक वंदना गाई दी हमनी के खड़ा होके लय धुन के माध्यम से जन मनोरंजन हेतु वैभव भंजन खातिर सुमिरन वंदना हमनी के गा लेले तो बड़ा सुंदर लय लागला। कैसे कुछ दिन पहले बॉलीवुड द्वारा गाना ही पेश भई रहे। कौन गाना हो? 2 दीवाना के बीच के वार्तालाप हो। एक दीवाना एक दीवानी के का भाव हो हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया तो साथी। अरे क्या हुआ? कोई भूला याद आया
बहुत ही सुंदर गाना रहे। लेकिन ये और फेमस हो गई कब जब ये लय के भोजपुरी वर्जन में भी लॉन्च कइल गई ऐसे और ओ दशक के गाना हमनी से एक पीढ़ी पूर्व स्वर सम्राट भरत शर्मा जी है लय के अपना माध्यम से भोजपुरी में गावे कैसे हो कि गोरिया चांद के चोरिया नीयन गोर बाड़ू हो कि तुहारे जो के हो के बेजोर बाड़ू हो आज के महफिल में उपस्थित तमाम अभिभावकगण दूर दूर से चल के जे भी रवा सब चल के आइल बानी है प्रोग्राम के शोभा बढ़ावे खातिर अतनो हां कहला के जरूरी नहीं के या माने हम सब टूटू कलाकार ना है हम तार लोग के खुदे जगह दे हम देखियो कि खाली बात हां हूं मान चली न त लबर ना हाथों गिरेला हम बलबलाला के जरूरत नहीं है। महफिल के शोभा बढ़ावे खातिर दूर दूर से चल के आइल तमाम रसिक श्रोतागण समाज सबका के बंदन अभिनंदन है गए कलाकार और समाज की ओर से प्यार भरा नमस्कार स्वीकार करी सबे और बड़ा अच्छा लगता कि इतना भीड़ में उपस्थित भइला के बावजूद भी इतना शांति पूर्वक गीत संगीत के आनंद ले रहल बानी शोभा बढ़ा रहल बानी। एगो कलाकार खातिर इससे बड़ कोनो दौलत ना होला इससे बड़ कोनो थाती ना होला और हम अपने खातिर नहीं की कह ना वो चाहे कोनो अन्य भाषा के गायक होखस चाहे कोनो फिल्म इंडस्ट्री के नायक या खलनायक होखस चाहे कोनो पार्टी दल के नेता मंत्री अथवा विधायक होखस ये सब लोग के पीछे से रवा सब के वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिहल जा हमरा लागत कि एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवत टाइम ना लगे सही बात तो हमनी के अपना मने निमने गाई जा निमने बजाई और वो सब देखल के छोड़ दे सुनल के छोड़ दे सोशल प्लेटफॉर्म यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम द्वारा वाच कइल छोड़ दे तो हमनी के निमने गा बजा के चुप समय ना के सुनाई ना नो बस हमनी के मेहनत करी ले मेहनत के मीठा फल देवे के काम रवा सब करे नहीं इससे हमरा खातिर सब लोग आदरणीय बा सब लोग पूजनीय बा पुनः एक बार मंच के माध्यम से सबकर चरण छू के आशीर्वाद लेवल चाहब एक जोरदार ताली बजा के सब लोग आशीर्वाद दे आई दुगोला तब प्रदुमन परदेसी जी आइल बारे दुगोला गावे खातिर